हॅलो। असो मंडळी, चराचरेम वास करेवाळ चैतन्य चतुर्भुज आदिमाया शक्ती अनंत कोटी ब्रह्मांड नायक परमपिता परमात्मा जगद्गुरु सेवादास महाराज, बामालालजी महाराज, सद्गुणी सामकी माता, इजनीय तांडेर नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, से ग्रामवासीय आणि हॅलो। वरलाल महाराज, विष्णु महाराज, ज्ञानेश्वर महाराज, हमारो ओंकारजी महाराज, सकारामजी महाराज, से महाराज मंडळी, याच साठी केलास अट्टाहास, शेवटचा दिवस हा गोड व्हावा। जीवनेरे माई याडी चली गी, याडी पुनश्च मळेवाळ छेनी। याडी म्हणजे एक धरती छ, बाप म्हणजे एक आकाश। आणि याडीर महिमा, याडीर माया, साधून संतेन जपी तपी ऋषी मुनीन जन्म देवाळ जर विय तो याडी छ। अन आज याडी तमारे हमारे माईती वडन जायर बाद। Hello, hello, hello. आई बापा विन मनुष्य भिकारी, केर बिना? याडी आणि बापे बिना। जेन याडी आणि बाप छ, जगेम श्रीमंत छ। कारण संत केरे छ, मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी। ए भगवान सेवा भाया, याडी मर्यामा, जगद्गुरु रामरावजी बापू, हरित क्रांतीर प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, जेन हमारे याडीर आत्मा तमारे ताणी आयेची, अन चिर शांती मळ, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो हुयो। आंगेर जे वेळ मळी छ, ये वेळेन सादर करताणीन जतरी तमार सेवा वेवाळ छ, ओतरी सेवा करेर प्रयत्न करेवाळ छा। करण कार्यक्रमेन सुरुवात छ। माऊली सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा माता की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत अवलिया बाबा की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बलम या धजावाळी माओया। कोण हाक मारू समाजेरी माओया। वीणा वाजती भजने भया जो। ए जलमेवाळी माओ, ए आलो जलमेवाळी बोल। तोन हाक मारू पोरावाळी माओ। तोन हाक मारू पोरावाळी माओ। पोरा गड छ गोरूरी काशी रे। ए उंबरीवाळी माओ। तोन हाक मारू गुरुरी मारी माओ। आवाज बढा रे एक वेळा। चराचरेम वास करेवाळ। Hello, hello. बस, रे दे। चैतन्य चतुर्भुज आदिमाया शक्ती अनंत कोटी ब्रह्मांड नायक, जेन ब्रह्मांड नायक करण के ब्रह्मांड निर्माण करेवाळो, जेन ब्रह्म विष्णु महेशेन तयार करतो आव। ओर नाम छ जग निर्माण करेवाळा जगत जननी, जेन विश्व निर्माण करतो आव, जेन पाच तत्व निर्माण करतो आव। अन से साधू संतेर शब्द छ। काई केवाळ छा? हा। याडी आणि बाप जन्म दिनेच करण जन्मेन आये छा। साधू संत उपदेश दिने करण भजन बोलरे छा। भगवान आंकी दिनो करण तमनेन देखरे छा। अन भगवान मुंडो दिनो करण भगवानेर गुणगान कररे छा। एरे पेक्षा काई छ? अरे भाई, जीवनेरे माई जेना महत्व दिने, अन वो याडी परेती लेताणी नांग भजनेन सुरुवात करेवाळो छु। ये दुनियान पोसेवाळी, ये मर्यामा जगदंबा वागे। ए भिया। ए साधु संतेन पोसेवाळी मर्यामा जगदंबा वागे। ये दुनियान पोसेवाळी मर्यामा जगदंबा वागेवाळी। जेन जग निर्माण करतो आवच, वोर नाम छ जगदंबा। हा। माईकेम बोलरे छा। जरूर। पण वायर कती तरी छ। आवाज देवाळ ऊ छ, वायर कती तरी छ। हा, भजन हम बोलरे छा। भजन हम बोलरे छा। पण बोलायवाळो कोई तरी छ। शाबास। हा। हा, बोलरे छा। वाह। बोलरो छी कतेती, बोलायवाळो कोण? हा। अन बोलरो छ कोण? ई साधु संतेर महिमा वेगळी छ रे भिया। वेगळी छ भिया। राजा सेसेनदी जीभ फुटगी रे भगवानेर वर्णन करतू करतू। बरोबर छ रे, तरी वर्णन कोनी हुए रे राजा। नानक्यास मुंडेती काई वर्णन करेवाळो छु। हा। कारण संत केरे छ, मज पामरासी काय थोरपण। पाहिची वाहन। अन पैज बरी। कारण साधु संत ऋषी मुनी झाडेन वलटो टंगे रे बाबाजी। हा, पण वर्णन हो कोनी। शाबास। पण जत्रा बुद्धी दे रे, जत्रा तमारा आशीर्वाद मळेवाळो छे। हा, हा। जे विटे झेटे साधुर शब्द छ, ओती वर्णन ब्रह्मा विष्णु। किदी निर्माण, किदी निर्माण। तो शास्त्र याडी। भले, भले। 18 पुराण, 18 पुराण। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। कोनी कळिये मर्यामा जगदंबा वागे। ये दुनियान पोसे। वा भाई वा। जगदंबा वागे। ऋषी मुनी करतार ध्यान, करतार ध्यान। साधु संत लाई जलमेन, लाई जलमेन। वती तयार किदी चार खाणी मर्यामा जगदंबा वागे वा। हे या। ओ याडीन विचारो, ओ बापेन विचारन देखो। बेटा सारू काई किम्मत लागच। हा। याडीन विचारो, या लोईरो दूध करन पराई, ओ याडीन विचारो बेटा सारू काई किम्मत। ढोलकी वादक, भियार नाम कना? परवीन कमल सिंग राठोड। परवीन कमल सिंग राठोड। ढोलक वजायवाळे। ये हमार मामाश्री सामुती ढोलकी वजावाळेन 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद। आचो वजारोच करन। कमल सिंग काका, बेजो आब। भजनेर लिंग लागेत, बेजो। बाजी, हा। चार खाणी तयार किदी, चार खाणी। जरूर। जारज खाण, अंडज खाण, उद्भिज खाण आणि स्वेदज खाण। चार खाणी माईती जीवडा फरतो आयत रे भिया। 1,84,000 फेरे फिर कर। हा। सुंदर नर्तन उपाया। शाबास। दो दिन गए सटर बटर में, फेर 84 आया। वाह। हा, दारू पियो मत करन कोनी, पियो। हा। पण पितवा तो हे तो पियो। राम, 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 राम। हा। अन मार मनेती कोनी केरो, हनु संतेर शब्द छ। महादेव दारू पीदो, मुंगसाजी भगवान दारू पीदो, अन यस्य दारू पीनच भिया। हा। ये सबन दारू पीनच। मस्तच वेगो, पस तेरवीर कार्यक्रमच वेगो आप। हा। आचोच। ये वो हुबे जो कोणी दारू पिताणींच से। दारू पियो, पण कुणस दारू? वो तो पीज मेलेच। जो दारू नाही पेला, त्याचा जन्म वाया गेला। जो पिशील एक कप, त्याचे जळतील सारे पाप। हा, जो खाईल मटण त्यालेच देव भेटण. हे! हानू मत करे। जे खाईल वरण ते झुरू झुरू मरण. हे? कोनी रे भाऊ, कोनी। हानू कोनी केरे संत। हा। कारण का हा नामरूपी दारू। ऊ दारू। हा, वो दारू। नाजीबाई छगन। जेना हमार नाजी याडी 5 दन वेगे स्वर्गवास वेगी, नामरूपी दारू पाडन गी। अन रात्रभरे कंती जे नामरूपी भजन चालू, नामरूपी गायन चालू छ। अन वो याडीर आत्मान शांती मळे सारू। कारण का हा, हानू का केरो भगवान गीतारे माई को। जैसे सुख दुःख आपल्या देही, तैसा सर्व भूती पायी, तरी तू ठायीच्या ठायी निवसी न पारता. ए भगवान सेवादास महाराज, आज वो याडीरे आत्मान शांती मळे सारू नामरूपी यज्ञ तयार कर मेले छ। से नामरूपी यज्ञेरे माईती अमृतेर प्याला बरसारे छ, अन वो याडीरे आत्मान शांती मळणू करण। सरसी खोळा भाया। हा, हा, हा। बोलो भजन हरी, बोलो भजन। भाई भाऊ। याडी जगदंबा। हा। सेवा भायान परसाण, बापून परसाण। बोल भिया बोल। ओत दीनी नंगारा थाळी मारे। दुनियान पोसेवाली मर्यामा। कारण बापूर साहित्य इसारो किदे इसारो। सेवा भायार तीन साहित्य। हा। भजन जर शिकायो तो तीन साहित्य लागे। हा। नंगारा। नंगारा। थाळी। थाळी। अन झांझ वेगो भजन। शाबास। पण तिन्हीर स्वर वेगळे निकळे भाऊ। हा, झांझेर स्वर वेगळो। झांझेर स्वर वेगळो निकळो। थाळीरो स्वर वेगळो। थाळीरो वेगळो निकळो। नंगारारो स्वर वेगळो। वाहा। वाजो जुनो नंगारा, अन जुने भजने माई नंगारा वाजच न आवाज निकळच वर। अन काई को भाऊ जुने भजने नंगारा? दू, दू, दू। वाहा। 2 एकर वावर दू। केन? वजाय वाळे। शाबास। चार बळदेरी जोडी दू। हा, बेटी जमाई आछे दू। चार बळदेरी जोडी दू। चार बळदेरी जोडी दू। डबल मजलारो घर दू। समधी सगासेण आछे दू। नात्या दू, पोता दू, सारी वाते दी दू, दू, दू। पण सुधोरेस रे तू। ए, म काई वळो छु काई? नंगारा को नंगारा। नंगारा को रे भाऊ, नंगारा, नंगारा इसारो किदो नंगारा। हा, थाळी माई सोर वेगळो भरो सेवा भाया। थाळी सोर वेगळो भरो, थाळी माई थाळी की हो थाळी। ई थाळी केरी जमाईती आवाज निकळ री। अन काई की भाऊ थाळी? आऊ, आऊ, आऊ। कत आऊ? म गरीबे घर आऊ। हा। गरीबेर कार्य निभाऊ। शाबास। म पाचवी पाऊ, म 13वी पाऊ, म भागवते माऊ, पोती माऊ। असे महाराज आवगे तो मळनेर पिसा कमाऊ, कमाऊ। वा। हानू थाळी की रे थाळी। हा। शेवटी रेगी भाऊ झांझ, झांझ। हा बा। अन झांझ काकरीर, झांझ काकरीर। ई झांझ सेवा भाया काकरीर बजाय। काई केरी झांझ, काई केरीच? थांब रे। सांभळो नी यार। वा। हा। झांझ की भाऊ झांझ। काकरी झांझ सेवा भायार वाजी। काई की झांझ? ये झांझ माई आवाज भर मेलो भिया सेवा भाया। काई को? दिच्ची कोनी। सवाई ती दिच्ची, शेकडा ती लिच्ची। दिच्ची कोनी, दिच्ची। वा। झांझे माई आवाज। दिच्ची कोनी। गोरमाटीरे तीन साहित्य भेगे। गोरमाटीरे तीन साहित्य भेगे। आणि मराठी कीर्तनकारेर चार साहित्य भिया। पण कुणस? पेटी। पेटी। तबला। तबला। चाटी। चाटी। आणि खंजेरी। ये चार साहित्य। ये चार साहित्य वेगो की कीर्तन वेगो। वाह, अन वो कीर्तन। सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, कर कटेवरी ठेवोनिया। तुळसी हार कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी। हानूच कीर्तन। वाह। तोन जमेनी, तोन 150 रुपया रोज पडगो, बस वेगो। वाह। तुळसी हार गळा कासे पितांबर। आवडे निरंतर हेची ध्यान। हानू कीर्तन छ। आणि या कीर्तने माई पेटी वाजच। वाजच भाऊ पेटी। पण वोर सोर वेगळो। वाह। कीर्तनकार उबरेगो की पेटी माईती आवाज निकळच। पण पेटी काय की पेटी? पेटी कच। देणारे, पेटी माईती आवाज। पेटी माईती आवाज निकळो। देणारे जना। जना चाटी की। जना डग्गा को। डग्गा को, डग्गा। देऊन टाक, देऊन टाक। पेटी की। हा। देणारे। जना डग्गा को। देऊन टाक, देऊन टाक। जना चाटी की। काय की भाऊ? दीन त दीन, नाही दीन। वाह। दीन त दीन, नाही दीन। वाह। सरशेवटी खंजेरी की। काय की? बापा डुबले, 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 डुबले। वाह। पछ आप डुबेर छ, तरेर छ, वसो भजन आप करेर। करेर छ। हा। वोरे सारू भजन को। वाह। भजनेर अक्षर तीन छ, भ म्हणजे भगवानेरो। ज म्हणजे जगे सारू। न म्हणजे? नरदेरो विचार। वोर नाम छ भजन। हा। करन शेवटेर टूक केरी छ। बाळादेवी जांदा। करू तार ध्यान, करू तार ध्यान। ए वा भाई वा, भाई वा। दर पौर्णिमा, आहा, आवू पोरान, आवू धोकेन। भले, भले, भले। तार नामेती मारू या रोळी मार्यामा। कारण बंजारा समाजेरो जेन धर्मगुरु आदरणीय महान संत डॉक्टर रामरावजी बापू, हा, ए समाजेरे माई चौथो अवतार भगवान सेवा भायार वेताणी चलोगो। हा वा। करन वो बापूर ए याडीरे आत्मान शांती मळणू करन एक रामराव बापूर भजने कंती आंग कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। अन वो जेन भगवान करन केते ते, जेन भगवानेरो चौथो अवतार केते ते, हा। आज वो हमारो बाप र भिया सदेर वाया करेर बाद भी बापेन बाप कोनी केरे। आवडी। याडीन याडी कोनी केरे। अन हमार रामराव बापून। रामराव बापून कुंवारो रेगो बंजारा समाजे सारू, गोरमाटी सारू। नानक्या मोठे से बापू केरे। से बापू केरे छ। वा। अन आजेरो ई जे कार्यक्रम छ सर्व धर्म समभाव। समभाव। हा। करताणीन प्यारे भाईयो, ये जीवणेरे माई जेन रामराव बापू करताणीन कच, आब वापस आपणेन तमेन हमेन मळेवाळो छेनी। चलो गो। चलो गो। हा, ये सृष्टी पर निर्माण हुए जो साधु संत कोई कोनी रे रे भिया। कोई कोनी रे भाऊ। राजा चले गे, महाराजा चले गे, योगी चले गे, भोगी चले गे, जोगी चले गे। से चले गे। एक दन से जायवाळ छ रे भिया, वोर सारू हुशार किती रो। वाह। हा वा। करन रामराव बापूर भजन केरो छ। हा। बापू वेतो तो हमारो काशी, बापू वेतो तो हमारो काशी, ए रामराया, करगो हमेन वनवासी रे रामराया, करगो हमेन वनवासी रे रामराया, करगो हमेन वनवासी। ओ, हम वेते ते बेटी बेटा तार। से बाल बच्चा झुरा रे तारे सार, सार। से बाल बच्चा झुरा रे तारे सार। से बाल बच्चा झुरा रे तारे सार। तू तो सेवा भाया वेतो तो सासी। हा। सासी। तू तो सेवा भाया वेतो तो सासी, ए रामराया। करगो हमेन वनवासी रे रामराया। करगो हमेन वनवासी रे रामराया। करगो हमेन वनवासी। हाव, करताणीन से बेटी बेटा आपण वोर्रा, ए भगवान, जेन सामकी याडी करताणीन के पवार परिवारेर माई आज हमार नाजी याडी, इवी पण सुद्धा पवार परिवारेर माई जन्म बोडी र, अन वो याडी, ए भगवान रामराव बापू, आज तार भजनेन हम सुरुवात का किदे नेमका, की जेने करताणीन 12 गोत्र पवारेर छ, वो पवारेरे माईती आज जेन याडी करताणीन कच। आज ए रामराव बापू, ए भगवान, करन हमार चालू विषय पर आई हुई देणगी। रामराव बापूरे भजने पर गजानन जावळे इजनी येनुर सबत 21 रुपया, सुधाकर आत्माराम जाधव 21 रुपया, निरंजन जानू राठोड 21 रुपया, विष्णु जगन पवार 51 रुपया, महेश अनिल पवार 21 रुपया, भगन थावरा पवार 21 रुपया, बाळू सीताराम जाधव राहणार कासारपेठ 21 रुपया, मनोहर विष्णू पवार आष्टा येनु समुती 21 रुपया, विष्णू भोजू राठोड लोभीवंत भक्त मंडळ येनु समुती 21 रुपया, अनिल राठोड सद्गुरु सेवालाल येनु समुती 21 रुपया, अरविंद हीरासिंग जाधव इजनी 21 रुपया, शंकर मुला जाधव इजनी 11 रुपया, कैलास देसू राठोड इजनी 11 रुपया, ज्ञानेश्वर पवार इजनी 21 रुपया, दिलीप परसराम जाधव 21 रुपया, चंदन जेमला राठोड अनमाळ येनु समुती 21 रुपया, अशोक नारायण राठोड इजनी 11 रुपया, जिजाबाई लालसिंग राठोड इजनी येनु समुती 11 रुपया, गणेश पुनाजी पवार इजनी येनु समुती 11 रुपया, रमेश पुनाजी पवार इजनी येनु समुती 11 रुपया, इंदुबाई चंदन राठोड अनमाळ 11 रुपया, विठ्ठल जगन पवार 101 रुपया, सुधाकर किशन जाधव 21 रुपया, राजू पाटील 21 रुपया आणि इंदल रामधन राठोड शेकापूर येनु समुती 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ए रामराया। वनवासी रे रामराया, केळगो हमेन वनवासी रे रामराया, केळगो हमेन वनवास। चलो गो सेजा गोरूरो माये बाप। चुक गे विया तो प्रभु कर देस माफ, माफ। प्रभु कर देस माफ। चुक गे विया तो प्रभु कर देस माफ। बापू तोडत ये मेरी फांसी। हाँ। भाया तोडत ये मेरी फांसी, ए रामराया। ए, वा, वा, वा। हाव, कारण भगवान परमात्मा रामराव बापू जे बंजारा समाजेर आदरणीय संत डॉक्टर रामरावजी बापू आसो डॉक्टर समाजेम वेन चलो गो। हा। गोरमाटी सारूच कोनी। हमारो बंधु सुधाकर किशन जाधव ये ढोलकी वाळेन 21 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। हे घे रे घे, पण चालू दे खपाटू ना। ओय, चालू दे। आणि ते केसा गिसावर पालिश गिलिश लावून राहत जाय। वोन काही मत करे भिया। हे घे, ते राहिले ते कच देख। बेरो बेजा गणा करी जनार 20 मांड मेलो। हे घे, 40 झाले। पावभर बॉयलर येऊन जाते तुम्हाला श्रावण महिन्यात। कोनी रे। ओ हा, आसो डॉक्टर हो समाजेरे माई। हा। आसो हो, प्रत्येक बेमारी सारू औषध एक। एकच औषध। कोरोना जर विय तो औषध एक। एक रामराव बापू आसो कार्यक्रम चलगो। आसो एक कार्यक्रम चलगो। सेवा भाया को तो रंगे रंगेरी बीमारी आय। रंगे रंगेर बेमारी आय। डॉक्टरेन बीमारी कोनी सापडी। वाहा। हा, वो बीमारी रामराव बापू आपणेन सेन कोरोना माईती बचान चलगो। कोरोना माईती बचान चलगो, ऊच कोनी। ओर सारू चार खाणी धुर्रीच। हा। ओर सारू समाज वाट देखरोच की बापू। शाबास। तू कनाई छी रे? होटो कनाई छी? हा। पण भगवान परमात्मान याडी फसाताणी लेगी रे। हावा। अन आज वो टाइमे परती करताणी निरा बंजारा समाजच कोनी। पण हमार माऊली केना को हबाल खाणी चार। हा। कतरी झुर्रीच? चार खाणी रामराव बापू सारू झुर्रीच। अन वही चार खाणीर माईती फक्त एकच गोरमाटीर बेमारी बेसी काही आसो कोनी र। हा, गोर गोर सेन साई हूँ करन सेवा भाया को। रामराव बापू कर्नाटकेर MPL, जेन MP करताणीन के भिया खासदार, खासदारेन 27 वर्षेर नंतर जर बेटा दिनो हे तो रामराव बापून वोई केती लिंबू दोरा आणि अंगाराती। हजारो बीमारी। हजारो बीमारी। पण औषध तीनच। ओर औषध तीनच। वारे डॉक्टर। ऊच कोनी। हा। आज जर एक औरंगाबादेर मुसलमानेन ओतेर सय्यद अली 24 वर्षेर नंतर बेटा दिनो, अन ओर नाम युसुफ अली बाळक ई वो रामराव बापू दिनो रे। जातेरो मुसलमान रे बात केन लगो बापू। मुझे बच्चा नहीं। तो वदन लिंबू दोरा अंगारा दिनो। मार फक्त मर्या मार एक पिला काटना कलागो तो बेटा जन्मेन आवच। आवडा केवाळो भगवान तमारे हमारे माहिती छ लोगो। शांती नगरे मा वात आयो प्रचिती।